देखिए भैया, आज के जमाना पर ही लिखल बा। आगे देखी का बाटे, शब्द पर ध्यान दे। हर बदल गईल जमाना, बदल गईल जमाना व्यवहार के तरह, बदल गईल जमाना व्यवहार के तरह। अब आदमी भी आदमी से प्यार ना करे, अब आदमी भी आदमी से प्यार ना करे। बदल गईल जमाना, बदल गईल जमाना व्यवहार के तरह। अब आदमी भी आदमी से प्यार ना करे, अब आदमी भी आदमी से प्यार ना करे। पैसा से प्यार अब किनात बा बिकात बा, हो पैसा से प्यार अब बिकात बा किनात बा। कतना बठाट बाट अंगुरी पगिनात बा, कतना बठाट बाट अंगुरी पर गिनात बा। बाकी छोड़ले रिश्ता, बाकी छोड़ले सब रिश्ता बेकार के तरह, बाकी छोड़ले सब रिश्ता बेकार के तरह। अब आदमी भी आदमी से प्यार ना करे, अब आदमी भी आदमी से प्यार ना करे। हर चिन्ह न बेटा मतारी और बाप के, चिन्ह न बेटा मतारी और बाप के। छोड़ल वृद्धाश्रम जैसे छोड़ देल पाप के, छोड़ल वृद्धाश्रम जैसे धोई देल पाप के। भाई दोस्त से व्यवहार, भाई दोस्त से व्यवहार रोजगार के तरह, भाई दोस्त से व्यवहार रोजगार के तरह। अब आदमी भी आदमी से प्यार ना करे, अब आदमी भी आदमी से प्यार ना करे। हर रोवेला जीव तब कल्पेला करे जा, रोवेला जीव तब कल्पेला करे जा। हे प्रभु दे दिया भेजा में भेजा, हे प्रभु दे दिया भेजा में भेजा। हर नीक सोचना संजीव कुमार के तरह, नीक सोचना संजीव कुमार के तरह। अब आदमी भी आदमी से प्यार ना करे, बदल गईल जमाना व्यवहार के तरह, बदल गईल जमाना व्यवहार के तरह। अब आदमी भी आदमी से प्यार ना करे, अब आदमी भी आदमी से प्यार ना करे, अब आदमी भी आदमी से प्यार ना करे। आज प्यार ना करे, हाँ प्यार ना करे, आज प्यार ना करे। धन्यवाद बा। बताइब सबे शेयर करब, सब्सक्राइब करब, कैसन लागल जरूर बताइब कमेंट में।